घुघुवा ला नरियात सुने हंव। आज घुघुवा ला नरियात सुनेंव त मोर जी अइसे लगिस कि हमर घर कुछ न कुछ समस्या आय बर होही, अइसे कहिके मैं सोचत रहेंव। अहू घुघुवा हर आजे नरियाय बर रिहिस, का रिहिस, ते आजे त नरियात रिहिस हे। लेकिन जाके देखथंव बाबा हो, मोर घर में का हाल होत हे तेला। चल, मैं घर ती जाके देख लेथंव। ते घर में आ ले, लोग को नहीं बना। साले कते ती ले आके काय झपाइस रे? मोला ठसा परबेच नइ करिस। अब मैं हमन माड़े धुन में मगन हंव। आय, बांच गे त बांच गे, बेठे ठसा जान देतिस। देखो कोन हे। ले। घुरघुरा चपटा नहीं तो। हाँ, ए, घुरघुरहा मत बोले कर, मोर दिमाग खराब हो जाही नहीं ते। भइगे, भइगे, रहन दे तो। हाँ, भइगे, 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 तोला रहन दे। आज जानेंव आज तोर चाल ला। ये दई कहाँ पगती पगती जात रे। पहला आज जाने डोकरा, आज जाने, आज जाने। हाँ, डोकरी, हाँ। कइसे? अच्छा जमा हे। घर के डोकरी ला उतनी दिन होगे। हाँ। एक दिन साइकिल में बैठा के ओला घुमाए बर नइ लेगे हस, हैं? अउ दू झन टूरी जात हे, साइकिल में बैठा के लेगत हे डोकरा। ले दाई होय, सुन ले एकर गोठ ला, का कहत हे तेला। मैं कते माई लोगन टूरी जाति ला धर के मैं साइकिल में रेंगेंव। हैं? एक तो मैं मोर खुद गतर ला चलाए नइ सकंव, त जवान टूरी ल मैं साइकिल में बैठारहूं गा। लेकिन डोकरी ला कुछ न कुछ तो भरम हे। ए डोकरी, का होगे? का होगे? डोकरी के चिल्लात हस? ते कहाँ भग भिग भग भिग करत जात रहे रे? कहाँ जाहूं? तोला तो खोजत हंव, गलिया गली। ए, ते जानथस ना, मैं चार जगह के बैठने उठने वाला हरों। कोई मन कथे, "आ दाऊ जी बैठ जा।" एक कनिक ओकरे करा बीड़ी ल पियत बैठ जथों, उही में टाइम हो जथे। ओ पारा जथों, "आ गा गरीब दास थोड़ा से आराम कर ले," कहि कथे, त उहीचे बैठ जथों चाय ल पियत। त मैं हर तोर संगे संग घूमते रहंव रे। संगे संग घूमते रहंव रे, कहत हस, तोला कहीं घर दुआर के चिंता फिकर हावे ते नहीं वो तोला। अरे चिंता फिकर हे, तोला हे का नहीं हे? हाँ, मोर चिंता फिकर हावे, तभी मैं तोला खोजत हंव डोकरा। तोला का चिंता फिकर हे रे? का चिंता फिकर हे रे, कहत हस? घुरघुरहा नहीं तो। लाल आँखी काला, मत दिखाए ये कर। मोला लौड़ी देखात हस, का मोला मारबे? हाँ। ले मार ले, ले मार ले। बैठ। अरे बैठ रे, बैठ। हाँ, सुपा सन करे जग त मोर मार के निकालबे डोकरा। मोला अउ चिढ़ चढ़ात हे। ए करा ठसा नहीं। ए करा बैठ। हाँ, वो ले, वो। ए करा हाथ में ले। ले। ले मार। ए करा आके हते, ए करा फट फट ले। बहुते तोर हाथ टूटत हे घुरघुरहा नहीं तो मारे बर लौड़ी उबात हे बस। घुरघुरहा कहत हे तेरी कहा के नहीं तो। राह तो सियान हर कोई तनी लावत हे कि जावत हे। ए ते भुला गेस नारी प्रथा ला। कोई तनी ले सियान आथे, अपन जोड़ी पति हर आथे, एक लोटा पानी अउ सुघर अकन भाव भजन ल करे के। ए तो बस मजाक में चलत हे। ये दाई, सिरतोन में डोकरा, मैं भुला गे रेहेंव वो धनी, ए पानी जोड़ी। काली तहूं ओती भुला गेबे जाके। ले ठीक हे सियानी। काय? मैं तोला ये कथों। आई काय कथस सियान? मैं जब भी कोनो तनी लाथों, हाँ। घर ह कइसे सुन्ना सुन्ना लागथे। सुन्ना सुन्ना लागे। हाँ। त कइसे सुन्ना नइ लगही? लइका घर में रहा ना त बने लगे। उही बात ल कहत हों। आज हमर बेटी का पूर्णिमा हर कहाँ गे हे कथों? अइसे पूर्णिमा ला पूछता, पूर्णिमा के बाबू? हाँ। पूर्णिमा अपन सहेली मन सन अमरैया घूमे बर गे हावे वो। अमरैया घूमे बर गे हे? हाँ, अमरैया घूमे बर गे हे। सुनत हस या नहीं? का ए? इही ला तो कथे। हाँ। महताई के सिखोए बेटी अउ बाप के सिखोए बेटा। आज लइका ला ते सुघर अकन काम धंधा ला सिखोतेस। जवान होगे, शादी करे के लइक, अतको तोला चिंता फिकर नइ हे वो। वइसन बात नहीं डोकरा, हाँ। लइका भी सीख के याद निकाली सीखी, अउ संग सहेली मन हा पढ़इया लिखइया लइका हरे। ए त का करबे? ए जमाना खराब हे सियनही। हाँ। मैं जाथों लइका ल बलाए बर। हाँ। तैं खाना बना के रखे। हाँ। मैं तो खाना बना के रखे रहाबो डोकरा। हाँ, जल्दी वो लइका ला बला के लाबे वो। गंवार ए लइका। मैं हर जइसने आवाज ला पारेंव, कते तीर ले भुसड़ुंग ले निकल के आत हस। पूर्णिमा। हाँ बाबूजी। तैं कहाँ गे रहे बेटी, वहाँ से जल्दी आ गेस रे? मैं तो अमरैया अपन सहेली मन सन घूमे ला गे रहेंव बाबूजी। मैं गली गली तोला चिल्लावत खोजत रहेंव बेटी, काबर तैं घर में नइ रहस, मोला सुख चैन नइ मिले बेटा। अइसे का बाबूजी? हाँ, तैं अमरैया घूमे बर कथस पूर्णिमा। हाँ बाबूजी। ये अमरैया का चीज हरे बेटी? तैं आज ले अमरैया ला नइ जानस बाबूजी? नइ जानों नोनी। ओहो बाबूजी। हाँ। ओ आमा बगीचा ला तो अमरैया कथे गा। हमर जमाना में वो आमा बगीचा ला आमच बगीचा कहे वो नोनी। सुनत हस बाबूजी? हाँ। ओला तुंहर जमाना म ना आमा बगीचा कहे गा, अउ हमर जमाना म ना, हाँ, अमरैया कथे। लइका अमरैया वाले। पूर्णिमा। हाँ बाबूजी। चल बेटी, मैं तोला खोजे बर आहों, घर में चल, तोर माँ हर देखत हे। चल बाबूजी, चल। सियानी। आई, का होगे पूर्णिमा के बाबू? आई, कहाँ हे पूर्णिमा, कहाँ? आई, कहाँ हे, कहाँ हे, कहाँ हे? आई, कइसे बइठे हस, सरग ले? काय ते काला पूछत हस तब? आई, कहाँ हे पूर्णिमा? हाँ, कथों वो। ये खिसा म धरे हों। तोला सरम नइ लगे वो? खिसा म धरे हे। सरम नइ लगे? मोर हाथ ला धरे हे। कहाँ हे पूर्णिमा? कहीं लइका हर खिसा म धरे के चीज हे रे। त दिखत नइ हे लइका, त दुनिया पूछथे। पूर्णिमा हर अंगना में ठाढ़े हे, तैं बोला ले। आई पूर्णिमा। आई पाँव परत हों माँ। खुशी रह बेटी, खुशी रह या। देखे रे पगली, तैं घर में नइ रहस ना पूर्णिमा। तैं एकदम मोला कइसे लगथे बेटी, एकदम सुन्ना सुन्ना लगथे घर दुआर ह या। कइसे का? हाँ, चला बेटी घर डहर पूर्णिमा। ए, सुनत हस सियनहिन? आई काय पूर्णिमा के बाबू? एकरा तो। हाँ। मोर विचार ह अइसे कथे, लइका हर सगियान हो गे हे, कोनो तनिक के सगा सोदर आतिस, ते शादी बिहाव ल कर देतेन कहत रहेंव वो। बढ़िया के बात ल कहत हस सियान। एक बात तो पूर्णिमा ला पूछे बर लगही। सही बात ल कहे। आज के जमाना हर माँ बाप के नइ चले, लोग लइका मन के चलथे। हाँ, सियान। जा एक भांटा पूर्णिमा ला पूछ ले। हाँ। ए पूर्णिमा। हाँ माँ। सुनत हस बेटी? का बात हे माँ? तोर बाबूजी कहत रहिस पूर्णिमा, कहूँ डाहर के सगा सोदर आ जही, तिहार में हरदी लगा देबो, अउ पूर्णिमा के शादी ला कर देबो कहत रहा पूर्णिमा। माँ, ये का बात ला बोलत हो माँ? हाँ, मैं अच्छा बात ला बोलत हों बेटी। माँ। काई? मोला 12वीं ला तो पढ़ा डरे हस। हाँ। फेर माँ, मोर एक अउ इच्छा रहिस या। अइसे तोर का इच्छा हवे पूर्णिमा? माँ, मैं 12वीं ला तो फर्स्ट डिवीजन से पास भी हो गे हों माँ। हाँ। माँ। काई? अब मैं हा कॉलेज करना चाहत हों या। कॉलेज करना चाहत हस? हाँ। देख तो पूर्णिमा, तैं कॉलेज करहूँ कहत हस बेटी, हमन का पढ़ाय के शक्ति नइ हे पूर्णिमा। हम तो गरीब मनखे बेटी, हाल कमाथन, हाल खाथन। पूर्णिमा। हाँ माँ। सुनत हस बेटी, अब तैं कहत हवस ना, त का होही पूर्णिमा? तोर बाबूजी ला जाके मैं बताहूँ पूर्णिमा। हाँ माँ। सियान। का होगे पूर्णिमा? का कथे? हाँ। मैं हा तो 12वीं कर डरे हों माँ। हाँ। फर्स्ट डिवीजन हों। हाँ। त ए साल फाइनल में करवा दे माँ। हाँ। अइसे कथे, अगर तैं नइ पढ़ाबे माँ, हाँ, तोर से बात नइ करों अइसे पूर्णिमा हा सियान। वाह नोनी वाह। ए पूर्णिमा। हाँ बाबूजी। ए कोती आ तो बेटा। सुनत हस पूर्णिमा? हाँ बाबूजी। हम गरीब आदमी हन, आज तोला 10वीं से 12वीं तक के पढ़ा डरेंव बेटा। हमर करा ओतना संपत्ति नइ हे कि तोला आघू तनी अउ पढ़ा लेंव कहिके। पूर्णिमा। हाँ बाबूजी। तैं नइ पढ़ते त नइ बनतिस बेटा। नहीं बाबूजी, मोला कॉलेज करना हे बाबूजी। तोला कॉलेज करना हे? हाँ। सियनहिन। काए? लइका ह तो मानत नइ हे, लेकिन तोर का विचार हवे? आय? मोर विचार ल पूछथस? हाँ। मोर विचार हा पूर्णिमा ल पढ़ा के विचार हवे सियान। हाँ। तोरो कहना सही बात हे। आज हमर गरीब के एके झन लइका हे। आज लइका ला हम नइ पढ़ाबो तो नइ बने। त सियान। सुनत हस सियनहिन? हाँ। लेकिन पढ़ाए बर तो पढ़ाबो, लेकिन अब फिलहाल में हमर करा रुपया पैसा नइ हे। जाने। रुपया पैसा नहीं हे? हाँ। पूर्णिमा के बाबू। हाँ। ये सोना चांदी हावे, का काम दिही वो? आज एक झन हमर लइका हावे, हारी का सीता। हमार पूर्णिमा ला बचा के रखे हवन। कोई दूसरा ला थोड़े हमन देबो पूर्णिमा के बाबू। सुनत हस पूर्णिमा के माँ, त ये करधन कहाँ के वो? कते हा? हाँ। ये दाई, ये मोर मइके के हरे करधन हा वो। ये करधन तो हाँ, मोर मइके के डोकरा। ये बहा में पहिने पहुंची वो कहाँ के? कथस? हाँ। ये पहुंची मोर मइके के हरे, मोर भौजी पहिराइस हे, देखत हे। ले, ले। गला के रुपया माला कहाँ के सियानी? आ, ये हमें ला कथस वो। हाँ। ये मोर मइके के वो। अब टूरी कहाँ के वो? आई वो मोर मइके के डोकरा। तभे तो कहा, मैं अतका चिल्लाथों, अतका चिल्लाथों, टूरी हर मोर बात ला सुनबे नी करे कहिके। जब सुनही ते अपन माँ के, त वो हर अपन ममता नी के का वो? लगे वो, हाँ? आज तोर घर में बूता काम करइया नी से, हाँ। हाँ, सेवा जतन मोर, ते मोला कहे जा सियानी। हाँ। तोर मइके में जा। दिन वाली ला उंचे होबे, इसलिए त मैं मइके में हों, हों। त टूरी मइके के हरे। अरे वही बात ला ते साफ साफ नहीं बताते। हाँ, हाँ। ले ठीक हे, पढ़हूँ कहत हे, अब तोर विचार हर पढ़ाई के होगे, महूँ सहमत हों। हाँ। तैं स्कूल जाए के तैयारी ला कर। मैं तैयारी ला कर सियान। ए पूर्णिमा। हाँ बाबूजी। एकरा तो बेटा, सुनत हस बेटी? हाँ बाबूजी। तैं हर पढ़हूँ कहिके जिद ला कर दे। का होइस बेटी? तैं हाड़ी का सीता एक झन अस, तोला जतना पढ़ना हे ओतना पढ़ाहूँ बेटी। जिंदगी के रस्ता बेटी अड़बड़ लंबा हे वो। देख सुन के चलबे बेटी, खुद का अउ दूसरा हे वो। देख सुन के चलबे बेटी, खुद का अउ दूसरा हे वो। हाँ बाबूजी। ये जमाना बहुत खराब हे बेटी। सोच बड़ा समझ के तैं स्कूल जाबे, अपन रस्ता में जाबे, अउ अपन रस्ता में आबे। हाँ बाबूजी, मैं अपन रस्ता आहूँ अउ अपन रस्ता जाहूँ बाबूजी। माँ बाप के तैं लाज ला रख लेबे बेटा। रखहूँ बाबूजी। चढ़ गे बेरा वो बेटी, मन झन हारना। चढ़ गे बेरा वो बेटी, मन झन हारना। पढ़े बर जाबे वो बेटी, पढ़े बर जाबे वो बेटी, चढ़ गे बेरा वो बेटी, मन झन हारना। चढ़ गे बेरा वो बेटी, मन झन हारना। पढ़े बर जाबे वो बेटी, पढ़े बर जाबे वो सियानी। काई? लइका हर स्कूल चल दिस सियानी। हाँ सियान। घर हर अइसे लगथे, जानो मानो शमशान घाट असन लगथे। लगत तो हवे सियान, घर दुआर एकदम सुन्ना सुन्ना ना लगत हवे। बाबू। काई? आज लइका ला हमन पढ़ाए बर भेजे हन सियानी। हाँ। लइका के पढ़ई के खर्चा तो हमन ला पूर्ति करे ला पड़ही। करे बर तो लगही सियान। हाँ। चल सियान, हाँ। कहूँ डाहन बनी भूती ला कर लेबो, एक आध दू पैसा ला बचा लेबो सियान। हमर बेटी के काम तो होही। जा तैं सामान धर के ला अउ काकरो काम धंधा में। चल सियान। सियानी, तैं जा लेके आओ। ले ना भाई, तैं अकेले का कतरो कमाथंव तब ले, कतरो कमाथंव तब ले, पेटे नहीं तो भरे गा। बेंदरा ल छोड़ के काकरो चरण पुकारे गा। बेंदरा ल छोड़ के काकरो चरण पुकारे। ये कोटवार है, कोटवार। जो बोलना है तो मोला बोलो। काबर उंघाथो रे लइका हो, आँखी ला खोलो। ठसा नइ परत हे, ठसा नइ परत हे कथे रे, तमाशा हे। ठसा नइ परत हे तो अब परही, ठसा नइ परत हे तो अब परही। ये निश्चित हे कि रामपुर के खार में रातों रात टोनही बरही। कोतवाल ला मजाक झन समझो, ये कोतवाल हे कोतवाल। अउ होथे रात दिन पार पार के हाल बेहाल। ये डह पारना, वो डह पारना, ये गली पारना, वो गली पारना, ये गली पारना। एक ठन बात याद आगे, एक ठन बात याद आगे। तुंहर गांव में अब कोतवाल आगे मजबूत, तुंहर गांव में कोतवाल आगे मजबूत। जेला कोतवाल के मुड़ी नी दिखे ते चुपचाप कारपेट बिछे हे वो में सुत। अब चलो, सरपंच बोले हे, बाबू रे, पंचायत में एक ठन आर्डर आए हे, जेन भी उपभोक्ता के आवास में नाम आए हे अउ 12,000 के शौचालय, जेन मन ला जाके जानकारी दे दे, कल ठीक 12 बजे पंचायत में, मने वो मन आधार कार्ड अउ पासबुक के फोटो कॉपी लेके सरपंच पंचायत के पास जमा करही, शादी करना हे, अइसे बताय हे। तब सुनो भाई सुनो, मने इहाँ सरस्वती माड़े हे, मड़ा हे त माड़े हे। या मोर आघू में कोन खड़े हे हो? हमला पटेल घर लाहे, हमला पटेल घर आज खवाहे। दिन भर नाचा वाले मन गोभी आलू जमाहे हो। ये चोला के नइये भरोसा, ये इंसान त रातों रात आहे। ये चोला के नइये पुछइया, ये रातों रात आहे। पटेल घर अभी तक ले मोला नी पुछिन, अभी तक के कोतवाल खाना नी खाहे। अइसन तो हाल हे। चलो जाओ, सरपंच महोदय जी से मुलाकात करो। अरे बाप रे, इतना स्पीड में चलथस कोतवाल? तैं का धीरे धीरे रेंगहूं? अरे, कम से कम थिरा के चले के, अतिक स्पीड में चलत, जान में, मैं नहीं खड़े होते अभी दोनों झन एक्सीडेंट हो जाते, अरे मर जाते। अरे, तिही छा बार बार बोलथस। हाँ। तिही छा बार बार बोलथस। हाँ। जोर से चले कर, जल्दी खबर लाए कर, त मैं जोर से चलथों रे भाई। अरे, के बात हे कोतवाल। हाँ। अब हरदम हम उसने अपन चाल ला बनाए रखबो, ये नहीं बने। हाँ। ओकर बर समय लागथे। हाँ। देख, मैं तोला बता रहे, वो काम पूर्ण होगे। पूरा कंप्लीट। कंप्लीट। कल ठीक 12 बजे। हाँ, हाँ। ग्राम पंचायत में आना है। अच्छा। आधार कार्ड और पासबुक के फोटो कॉपी लेके। अच्छा। सरपंच के सख्त निर्देश हे। हाँ, हाँ। अउ काली तुम नी लाहू। हाँ। आवास ह बन जाही, रेती नी मिलही ते सरपंच के जिम्मेदारी नहीं हे कि। अच्छा, एक ठो काम अउ हे कोटवार। अच्छा। बात ये हे, अभी अभी मोला जनपद से सूचना मिले हे। अच्छा, अच्छा। आंगनबाड़ी के जो मैडम हे ना, अच्छा। ओकर पास में अपन आधार कार्ड के फोटो जमा करना हे। अच्छा। किसान मन ला एक शासन द्वारा अउ लाभ मिलना हे। मने कतिक मिलही? हैं? अब वो अभी डिक्लेयर नहीं हो हे। अच्छा, अच्छा। अभी मन, हाँ, आधार जमा करही ना, हाँ। तब ओकर बाद में ओपर विचारे जाही ओकर। हाँ। ओकर प्रति ये सूचना अउ गांव में तेहा पहुंचा दे। ठीक। एक तो गा लगातार काम सौंपथस। त कइसे करबे कोतवाल? हमर मन के दायित्व हे जी, अगर नहीं करबो ये काम ला, त जनता गारी दिही, जनता हमन ला का कही? हाँ, बोलही नी बतेन कि। हाँ, तो हमर फर्ज बनथे, हाँ। काबर कि हम जनता के सेवक हन। हाँ। है नी? हाँ। चल ते जो काम ला कर दे। ठीक। ओकर बाद त मैं जात हूँ। ले जा।